अहम ख़बर अवां सां शेयर कंदासीं। सखर खां अवांखे ॿुधाईंदासीं फेडरल पब्लिक सर्विस कमीशन पारां स्क्रीनिंग टेस्ट जो नतीजो पधिरो कयो वियो आहे। बिल्कुलु नासिन ब्रेक न्यूज़ कंदासीं। टेस्ट में मजमूई तौर ते 44,256 उम्मीदवारनि हिसो वरितो आहे। 41,562 पास करार ॾिना विया आहिनि। ब्रेक न्यूज़ कंदासीं। पास करार ॾिनल उम्मीदवार सालियाने CECS जी इम्तिहान में हिसो वठण लाइ अहल करार ॾिना विया आहिनि, जॾहिं त टेस्ट में 2,458 उम्मीदवार फेल थिया, जॾहिं त 2,236 उम्मीदवारनि जो नतीजो मुख़्तलिफ़ सबब जे करे रोकियो वियो आहे। बिल्कुलु नासिन, सखर खां इहा ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया, जिते फेडरल पब्लिक सर्विस कमीशन पारां स्क्रीनिंग टेस्ट जो नतीजो पधिरो कयो वियो आहे। इन जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे KTN न्यूज़ रिपोर्टर जान मोहम्मद बहर। जी जान मोहम्मद बहर, छा तफ़सील आहिनि? जी रोशनी, फेडरल पब्लिक सर्विस कमीशन पारां स्क्रीनिंग टेस्ट जो नतीजो पधिरो कयो वियो आहे। सालियाने CSS जे इम्तिहान जे लाइ वरितल इब्तिदाई स्क्रीनिंग टेस्ट जे नतीजे में हिन वक़्तु जेके जारी थिया आहिनि नतीजा, उन्हनि में 41,562 उम्मीदवार पास करार ॾिना विया आहिनि। मजमूई तौर ते 46,256 उम्मीदवारनि इम्तिहान में हिसो वरितो, जंहिंमां 41,562 उम्मीदवारनि खे पास करार ॾिनो वियो आहे। MCQs बेस्ड टेस्ट हुई, जंहिंमें 2,458 उम्मीदवार जेके आहिनि उहे फेल थिया आहिनि ऐं 2,236 उम्मीदवारनि जो मुख़्तलिफ़ सबबनि जे करे नतीजो रोकियो वियो आहे ऐं कामयाब करार ॾिनल जेके उम्मीदवार आहिनि उन्हनि खे CSS जे सालियाने इम्तिहान में वेहण लाइ अहल करार ॾिनो वियो आहे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी नासिन। सखर खां जान मोहम्मद महर तफ़सील ॾिना आहिनि।